जॾहिं रूअंदो वियो हुसैन बिरादर जी लाश ते जॾहिं रूअंदो वियो हुसैन बिरादर जी लाश ते पिटींदो आयो त अकबर जी लाश ते गशु आयो उत इमाम खे असगर जी लाश ते वाहाल ज़ार शाह त दिल भर जी लाश ते नंढड़ो जनाज़ो कबर जे अंदर रखण लॻो नंढड़ी कबर बनाए रोई सिर पिटण लॻो हिन पर बयान थो करे रावी बख़तहा मैदान में जॾहिं रहियो तन्हा अलीअ जो करीब लश्कर अज़लम करे सुवाल यारो आया दिल बरे महबूब ज़ुरे जला ज़हरा अम्मा बाबो नबीअ जो वज़ीर हिकु जाम पाणी ॾियो मुंहिंजी हालत तहीर यारो सुणायो कंहिंजो गुनहगार बेवजह छो बला में गिरफ़्तार छो अॼु त हिन जफ़ा जो सज़ावार बेकसु बेदयार बेयार महबूब किबरिया जो नवासो न आया यारो था टिन ॾींहंनि जो पियासो न आया रावी बयां करे थो रोई ही ॿुधी कला फेराए मुंह खे खंदा करण थिया नमक हरा छा चवण सभु ॿुधो असां बसि ऐश हे अना लाचार थी बइज्ज़ हलियो पेश फौज शाह
हज़रत खे पाणी पीअण में छा अख्तियारो हीअ नहर पंहिंजे कब्ज़े में लैलो नहारो हीअं ॿुधंदे तयेशु आयो चवण जो शहे उमम अब्बास जे जुदाई खां मुंहिंजी कमर थी खमे आजिज़ मूंखे ऐं ॼाणो था बानी सितम होशियार रहे जो आऊं थो वञा पर फुरात हमें चवंदे कई अणी फरसे तेज गाम खे ॾिठो त नहर ते उन दम इमाम खे पर दाख़िले फुरात जॾहिं थियो अलीअ जो दुख दिल ते हो बसद हुज़्नो फिक्रो गम मला थियो रुअण अहिड़ो जो थियूं अखियूं बेसुर खुला हर अश्के आब रूअ में थियो अश्के दुरला पाणीअ ॾे यास से शर आलिया निगाह कई बुक में खणी हू पाणी ॾिसी कहरी आह कई पार गुन थियो रुअण खां से पे नबी अञा हिक बेहया जो तीर कमा खां थियो रवा सो तीर अची लॻो लबे सरवर ते नागहा रावी लिखे थो रत से भरियो शाह जो दहा पोइ शिमिर थियो चवण अची हज़रत इमाम खे हर हित आई आ छॾे पंहिंजे ख़याम खे सुणंदे ही ज़िक्र वियो ॾकी सुल्तान नामदार नारे फुरात तालियो रूअ दो बहाल सा नागाह ने जो शक हरियो हिक सितम शुआ सोने जो थियो हुसैन जे सीने खां आर पार
सॼो हुसैन खे थी बेकरार थे हिन ज़ुल्म ते बिहाए न जलाद खुश थियो नेज़ो जो शज सीने मुज़ालिम छिके कढियो रावी लिखे तो मुअबर शाहे हुदा केरियो फूहारो रत जो सीने मजरूह थऊं वयो चोलीअ में क्यों मुहम्मद जो पे करे खातून पंहिंजे ज़ानू ते रखियो सिरे हुसैन बहरे सुवार थे रुनू रवार ज़ारे सरवर दिलासो उनखे ॾियण थियो थी के बाद लाज़िम वा सब्र गम में सदम रो नज़ीन हीअं चई उथी वेही रहियो सुल्तान नामदार नागाह ते अदुआ पर तेरे इमाम खे केरायो भूए हुसैन अलैहि सलाम खे हिन ज़ुल्म खां कंबण लॻो तॾहिं आसमान पी नागाह इब्न वहब हिकु काफ़र शरीर बेहया हणण लॻो से ते नबीअ खे गर्दन जे भर किरियो असदुल्लाह जो वज़ीर उन दम रही न ज़ात जी ताक़त इमाम खे आयो उते इमाम अलैहि सलाम खे कीअं आशिके हुसैन न रूहन के आजब सब शिया बे इमाम थियनि था के है गज़ब ज़ालिम हलियो कुहण जो कंबाई तो अर्श रब मिट जे थो नाम पंजतने पाक आ गज़ब उते में गाह में थी पिटण हरे
हित हुकुम शिमर के थियो वॾे आसिरे हुसैन हीअं सुणंदे शिमरो आयो कुहण वा मुसीबता पेरनि में मोज़ा हुआ हथ में खंजरे जफा ते पेर दुश्मन अल्लाह जे रखिया हिन पर लिखियो जो गश खऊं थियो शाह करबला थियो चवण मुंहिंजे सीने ते कंहिंजो मक़ाम जलाद चवण थियो के शिमिर जंहिंजो नाम सरवर चयो ऐं केरु ऐं शिमिर बेहया जो शिमर तूं हुसैन दिल मुस्तफा खातून माउ संदे ऐं पितर तुहे जो मुर्तज़ा आऊं न ॼाणा थो तोखे हिन दम शहे खुदा पर मायो शाह ॼाणी थो पर को हया नाहक कुई थो तोखे को खौफे खुदा न खालिक जे वास्ते थी परेश मेरे बद गोहर सदमूं थियो दिल ते मुंहिंजे टुकुर थियो संदो में जिगर ऐं ख़ैर मूंखे ज़बाह करी थो ऐं खीरा सरे उहे बसार ॾिस तूं ऐं पोइ मूंखे ज़बाह करे मुंहिंजे कुहण में हाथ फलक थरे थराईंदा हिन वक्त थी परे जो हिते ईंदो मुस्तफा थियो चवण शिमिर मूं कई हुन वक्त जो नज़र मुआंदो पिठी तो आयो पैगंबर बरह नासिरे पर माई हक जे वास्ते ऐश मेरा बद गोहर बेकसत बेवतन ते मुसाफिर ते रहम करे लाह ज़बाह करे न संद में नूर नखे
हरगिज़ न आदो ध्यान में फरमान मुस्तफा पंजर गले ते शाज रखियो मेरा बे हया शबीर सजदे सिर रखी थियो घुरण हिया दुआ या रब गवाह रहे जिके ही बांधो बेखता सिर दे थो या खुदा तुझे राहे सवाब मकबूल कर दुआ मुझे शियन जे बाब में आवाज आयो जान पे परवर दिगार रखो खुशनूद खुद खुदा जो सदे इनके सार रखो हर दोस्त दारत तुझ जबरी जात नार खो खुश आए खुद खुदा तुझे हर दोस्त दार रखो तुझे अलम में जो कंदो फरियाद शोर सो थी दो बेहिसाब रुजू खुल्द में हुसैन खालिक कयो जो तुझे मोहे बन जो इंतखाब तो लाए जे रुअन था इब्न भूतरा हरगिज़ उन्हनि ते थी दो न कहे तरह जो सब अज़ाब दाखिले बेहिश्त भरी थी दबे शबीर रास्त वैद रब्बुल अनाम शियन ते तुझे आतश दोज़ख हराम हक जी बुद्धि नवाज़श सरदार मोमिना खुश थी रखियो त सजदे में सिर रखे शहे ज़मान सिमरे लईन हलकत खजर कयो रवान बाहर डिठो थे खीमे जे दर्द में खस्ता जान पंजर गले ते शाज दिसी सिर पे टण लगी आखर बर रहे न सिर सर मैदा हलण लगी निकती जो में गाह खा
सरे बखस्ता फिर हो नगू खाक से आलूदा हो जमा चवण सिर पिटे के शहन शाह क्यों विसा आहिड़ो रुनी जो रुअण रसो अरे से जुल जला न कदुर बे हवा सुथी दो तरे बतूल जी हर हर कदम ते थे किरी डोहती रसूल जी नागाह आयशा जे नजदीक सो गेवा कंजर दिठई अदे जे गले रत हो बेशुमार ताकत रही नजर तजी ख्वाहर के जीन आहिड़ो पिटे रुनाई जो थी घसे हुआ दिल फिगा गशखूं जो होश आयो ही महशर नजर पियो बाहर के सिर अधे जो सिना सिर नजर पियो छातिया से लाए लाश के सिर मोह पिटन लगी हाय हाय अदा अदा करे धड़ से रुहन लगी लाशे तो खाक रोई हथन से छंडण लगी सिर मुंह पिटे रोई रोई है न पर चवण लगी हाय हाय अदालई न मथे को न हम क्यों पानी बवत ज़बाह दुआ की नकीदनो हाय नो निहाल बाग पैगंबर अदीन सा बाबे बजा तू आई बिरादर अदीन सा मजबूह जुल्म कुश्ताए खंजर अदीन सा तुझे बेकसियतों सरवर अदीन सा मेरे लाई खुदा देगा सब खून की दिनो को पानी थे गुरु न मुल हद न थे दिनो न तुझे मड़ा तो सदा के हर बार आए
करबला में आया गिरफ्तार ऐ अदा शेख तुझे दफन करण की नता दियन वसुम जो नाहे ऐ अदा शबीर के वतन सिवा असांखे पूरी दाही बेहया तोखूं सिवा अदा सीधी जूसी बेरदा तो जिया कंदा असीर बिया बिद बरह न पा मेरे लई खसी दो तगो हर यतीम जा बस नद मुहम्मद अरबी अजीज कायदा निगाह के शामी जलाईदा ओ विरद ही सदे के अलिय जो बिसर आया मेरे लई चो ताल बेला लोग हर आया फरमायो तो रसूल खुदा जो जिगर आया मेरे लई चो दुश्मन खैरुल बशर आया फरमायो तो फातिमा ज़हरा जो आया ला जोश मेरा आया बंदे जागीर कुल्हा बैन क्या थे रोई उते बेटे मोरे दजा जो आयो जियानु खणी शेमेर बेहया ताकत न जो अब ते ज़बानी चवाऊं छा ज़ैनब जे पुष्ट ते हयो चहबुक बसद जपा हैरत ही आत खुशकु दुआ जान हथ थिया हमेशा ने फातिमा ते ही जोरो से तमकया रोई चवण थी फातिमा फरियाद या अल्लाह जब लगो जो पुष्ट ते दुतर के बेगुनाह आई सदा हुसैन जैसे रखूं
न थियनि तबाह हर जो सदके आया इमाम अनामत सारो घर निसार मुहे बन जिनामत मुँह खौं की न की चयो आगाह थियो खुदा राजी ऐं हर तरह आया जेका संदे रज़ा चाह बुक लगो जे मूंखे न दुख कहे जो को अदा शियन ते आऊं फिदा मुंहिंजी मादर बेदर फिदा मौजूद आया अहिड़ी मुसीबत जे वास्ते हाज़ुर आऊं दुख खणण सरे उम्मत जे वास्ते हीअं चवंदे सूए की माली ख्वाहरे लश्कर हलियो उमर जो लुटण शाह जा खया आया लुटण खयाम खे बाजूर अहल शाह बिन जे सिर तूं चादरूं लाथियूं नमक हरा आबिद जे हल्का तो विझायो मुनाफ़िक़ने घर बाहि में इमाम जो साड़ायो ज़ालिमने बस शाम दे वञण जो त अहवाल छा चवां राही थिया शाम दे हर में शाहिदो जहां ज़हरा नबी अलीअ ते कया आह ऐं भुगा पत है अली बस अॻिते न थी ताक़त बयां कर दस्त बस्ता अरज़ शहने के नाम खे सकरात वक्त सहजो ते आजे गुलाम खे